विश्व रक्तदाता दिवस के अवसर म कोरबा जिला के बालाजी ब्लड बैंक, जिला चिकित्सालय ब्लड बैंक कोरबा अउ संवेदना ब्लड बैंक म रक्तदान करे गइस, जेमा चरामेति फाउंडेशन अउ छत्तीसगढ़ वेलफेयर सोसाइटी के सदस्य मन के द्वारा शिविर के आयोजन करे गइस, जेमा कोरबा के लोगन भारी उत्साह ओमन म देखे बर मिलिस। एमा नवा रक्तदाता जेन पहली बार रक्तदान करिन, ओमन म भी उत्साह देखे बर मिलिस। मैं रक्तदान करे आया हूँ। अच्छा। हाँ। पहली बार करे रक्तदान? हाँ, पहली बार करे आया हूँ। कैसे लगथे रक्तदान करे हो? बहुत अच्छा लगथे मोला। आज के युवा पीढ़ी ला आप का संदेश देना चाहू, आपके पहला एक्सपीरियंस रहिसे रक्तदान करे के? ये ब्लड डोनेशन करना बहुत बढ़िया बात है। शरीर ला बहुत आनंद मिलथे और ब्लड देहे के कारण काकरो जिंदगी ला बचाए म, ब्लड देहे म कोई संकट नहीं है और बहुत खुशी लगथे, मतलब, ब्लड देहेन त मोला। दिन आप मन का संदेश देना चाहू? मोर एके उद्देश्य हे, देश के हर एक नागरिक ला बकायदा रक्तदान करना चाहिए। रक्तदान महादान, एकर ले बढ़िया अउ कोई दुनिया में कोई दान नहीं। 14 जून विश्व रक्तदाता दिवस हे। आज हमन यहाँ कोरबा के बालाजी ब्लड बैंक, जिला चिकित्सालय, संवेदना ब्लड बैंक में रक्तदान के शिविर आयोजन करे हन, जेमा बढ़ चढ़ के हिस्सा लेथे मनखे मन। अउ हमर संस्था ह रक्तदान के साथ साथ अउ भी चार पांच क्षेत्र म काम करथे, जैसे पढ़ैया लइका मन ला कापी किताब उपलब्ध कराना, जरूरतमंद के इलाज कराना, ऐसे बहुत सारे क्षेत्र म हमर काम करथे। अउ हमर जेन डोनर मन हे, जेमा अइसना अइसना भी डोनर हे जेन 20 बार, 30 बार, 40 बार तक के डोनेशन कर चुके हे, 90 बार तक के भी ब्लड देने वाला भी हमर ग्रुप में हे। मैं सबसे यही बोलना चाहूँ कि रक्त अइसना चीज हे जेन कोई जगह बन नहीं सके, ओला एक मनखे ह दिही, वही ह दूसर में उपयोग में आथे। एकर सेती सब ला रक्तदान करना चाहिए। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।